इतना बाइढ़ जात हो रे तैयो मोके बुद्धि नी आवत है। उलट से पलट काम करन, उल्टा ले पाल्टा, जे जखन करे तखन नी करन। घरे रहत रहले मोर आयो 5 बजे उठात रहनी, उठत होगे उठत हो नी एखने जो उठत हो कहते कहते मोय 6 बजाय देत रहो और बेसी जाड़ लागले तो 7 बजाय देवत रहो। मुदा जहाँ ड्यूटी मोय करो नी हिया मोके कोनो काम करे के नखे, ना तो आंगना बाड़े के ना बासन धोए के है। धोमु काइल से धोमु, आज नखे धोए कामे नखे आज मोर होनी। का करे मुई नी उठत हो कोने उठ गेलो मोय बिहाने अंधरे बेर का तो ठेकान नहीं, लेकिन चांद दिसलक मोके। अब इतना बियारी उठ के मोय का करत बियारी कौन रे अंधरे उल्टा पल्टा मोय भूले जात हो। हिया हिंदी गाना सुन सुन के रोज दिना बाजल पारक मेरे भूले जात हो मोय नकपुरी गोठिया एक से लेके हैं एकदम चलत का है मोर जिंदगी में सब उलट पलट है रे। का करूं मोके एखन नी उठे के रहे मुदा उठ के मुई का करबू कहो तो सेले तोरे मन से सोचलो कि गोठिया लेबन कोई के तो गोठिया कर तो एक एक माध्यम है वीडियो बनाई के भेज देबू तोरे मन कमेंट एकदम बगरा बगरा करब ताकि मुई आज रिप्लाई करबू। एकदम माइंदा बैठल बैठल मोर मन भूस भूसाई जाथे रे। कमेंट कर के जाबा होई ताकि मुई तोरे मन कमेंट कर रिप्लाई करबू रे। आइंदा बैठल बैठल करबू तो का करबू से बतावा तोरे है।